के हो गया देवर, क्यों रोला मचा रखा है? बटुए म्ह तै रुपये निकाल लिए। हाय मधु, तू ये काम भी करे है? ना जीजी, मन्ने कोनी काढे रुपये। मेरी बात क्यां तै ना मानदे, मन्ने इसा कुछ कोनी करया। अच्छा, तो गुट्ठी का पाव लाग गया के, जो आप पै चली गई? बता। हाँ, तो तू भी रह सै घर में, जितना तने बहू का नाम ले दिया, तू भी काढ सके है। मैं तो घेर में रहूं सूं। घेर में रह सै तू। मैं इसके लत्ते टटोलूं सूं। खामखा नाम नहीं लिया करते किसे बालक का देखे बिना। सही हो गया भागवान, म्हारे जिसा घर ई गाम में कोई छिद्दा ही पाओगा। देख, दोनों बालकां ने के बढ़िया काम संभाल लिया, बहू दोनों लायक आ गई, हैं? सही कहो। इब अपना के मैं जी करे तो कर ले, ना जी करे तो ठाल, मैं तो बाहर भी बैठ के टाइम पास कर आऊँ हूँ। थोड़ा बहुत काम करना चाहिए ना, तो गोड्डे जुड़ जाएंगे, फिर खाट में तै हाल्या टहल्या ना जाऊगा। हाँ, तू करती रहा कर, बूढ़ी है तू, लागी रहा कर। अच्छा, मैं बूढ़ी हूँ? और? तै तो 16 साल का सै। है, मैं तो इब्बे छोरा ही पड़्या हूँ। फिर तेरा बाबू कोन जीवै ना, एक सगाई तेरी भी करवा दूँ। सारी हाण मजाक में ना टाल्या कर। वा खोला मारणी है, मेरे काबू ना आवे एकली के। चाल उसने बंधवा दे। कोन्या मारे, डंडा ले लिए, पर तू तो मन्ने गैल लेके लिकड़ेगी। हाँ, फिर सही कहूँ, मेरे तो लाठी, जली, बरछी, भाले, डंडे, सब किमे तू है। चाल बंधवा। अरे मैं के नाटू सूं, एक बात बताऊं, न्यू कहा, अरे बचपन तै खेल कूद के कट जा, जवानी मौज मस्ती में कट जा। सही मायने में तो बीर मर्द बुढ़ापे में एक दूसरे का सहारा हो सै। मैं के तेरे तै दूर रह के राजी सूं, बालकां के कहनी पड़े है। अच्छा न्यू कर, एक घूंट चा बनवा ले, चा पी के अर फिर चालां घेर में। चा बनन लाग रही सै, चा पिया बिना कोन सरके? ना, चालां ये चा पी के भाई। ठीक सै ले। ये बूढ़े हाड सिक जा हैं चा तै। फिर जवान बालकां ने के जरूरत है चा की? मेरे बरगी बूढ़ी ने जरूरत है चा की तो। अरे मजाक करूं था, तेरे तै 10 साल बड्डा हूँ। अच्छा। और? चोखा, इस बहाने न्यू तो बेरा पट्या अक तै मेरे तै इतना बड़ा सै। तने बेरा ही कोनी आज ताई, है? मैं क्या ना जन्म पत्री कढवाऊं थी। मैडम चाय देण आण की तैयारी में है। मधु, हाँ। के करे है? माँ बाबू ने चाय दे के आऊँ। हाँ, तने इब लग माँ बाबू ती चाय कोन दी है? के करे थी? किमे ना, रसोई में लाग रही थी काम, और फिर थारा देवर भी तो ड्यूटी पर जाओगा, उनकी रोटी बनाई है। रोटी तो पाछे बन सके थी, पहला कम तै कम माँ बाबू ने चाय दे दे, और काम तो पाछे होंदा रहे। ल्या, मैं दे दूँ माँ बाबू ने चाय तो, खामखाई तन्ने और दो बात सुनावेंगे। कर ले तेरा काम। ले, या बहू चाय भी ले आई। लम। हाय, हाँ। वा के करे है? माँ, वो फोन में लाग रही है। अरे मैं उसने चाय की कह गई थी, कितनी बार होगी? कोई बात कोनी माँ, किमे काम करदी होगी। मन्ने ल्या दी चा, पी ल्यो थम। तन्ने चाय पीनी होगी, या बहू ले आई। शाबाश बेटी, अपना न्यू रल मिल के काम होया करे। और वो किरसन कित सै? खेत में कोन जाओ आज? जावां माँ, चा पी के। हाँ बेटी, चाय पी ल्यो, अर किमे थोड़ा बहुत खा के जाइयो, हैं? Our new करियो बेटी, एक भरोटी ले आइयो, अर डांगरां ने तो हम संभाल आवांगे। बाबू, डांगर जवार खाते तो कोनी, के करां ल्या के? ये फिर के बात होगी? घास बतेरा बड़ा बड़ा खड़ा है कपास में, और 5 मिनट लागे भरोटी बनांदे ने, और चाहे साबत गेर दियो, खा जाएगी भैंस। ठीक सै माँ, ले आऊंगी। ये माँ अर बाबू भी है ना, काम करनी तक कती गैल पड़े रहे हैं, 1 मिनट नहीं निचली बैठण दे। सुन, मैं अर तेरे जेठ तो जावां हाँ खेत में, अर पीछे तै घर का संभाल लिए। ठीक है जीजी। Our new करिए, मेरे अर तेरे जेठ के कपड़े पड़े हैं, धो दिए वे। कपड़े तो जीजी मन्ने कल ए धो दिए थे। तो आप आपके धोए होंगे, म्हारे तो कोन धोए। म्हारे भी हैं और माँ के और बाबू के हैं, वे भी पानी में काढ़ दिए। ठीक है जीजी, कर दूंगी रसोई का निपटा के। ठीक सै, कर दिए। अरे चालणा कोनी के? आई। और सुन, संभाल लिए सारा काम और गेट बंद राखिए, कदे उरा आवां इतना कुत्ता बिल्ली बुरा कुलाबादी करते पावें। ठीक। हाँ, खेत में कोन चालणा, बातां लाग रही है, बता वार हो है। बातां का कोन लाग रही थी, और थमने चा कोनी पीणी? अरे मन्ने को चा पीणी ना, मन्ने लस्सी का मग्गा पी लिया। वार हो से फिर घाम होवेगा, हम ते आने पसीना पसीना रवांगे। चलो फिर। चल। अरे सुणा है के? हाँ जी। मेरा रुमाल कड़े है? रुमाल आपकी पैंट की जेब में। धोया कोनी के? ना, धोया था, पर मैंने जेब में डाल दिया था, कई बारी भूल जाऊँ ना अब। अच्छा, चलो ठीक से। वो टिफिन पैक कर दिया के मेरा? ना, पैक ना करे, इब कर दूंगी। के करया करे यार, ये रोज की रोज वार करते हैं। तन्ने ना बेरा मैं किस टाइम जाया करूँ? घणी देर कोनी लगाऊं, बस पैक करना बाकी है। जब रोटी बनाए दी थी तो पैक भी कर देती टिप्पन ने, उसमें के टाइम लाग गया था? करूँ थी, फिर बीच में जीजी बोल पड़ी और मैं दूसरे काम में लग गई। तुम घर में दो जने रहे काम आली, फिर भी थारा काम ना निबड़े। प्लाट का तो माँ बाबू करे ले है काम है। काम तो जी होए जावे है, आप रुको, मैं ले आऊँ टिफिन। मेरे तो नू समझ में ना आता, गिनती के सारे माणस हैं, फिर भी इनका काम ना सपड़े। इसा के काम हो गया इस घर में? हाँ संदीप, बस आया भाई, चाल पड़्या अड्डे पे। हाँ, ही भाया। अरे ल्या दे ना, कित रहगी? हाँ जी, बस ले आई, लो। बटुआ? एक मिनट। लो। पीसे तो सै नहीं इसमें? मन्ने ना बेरा जी, आपने बेरा होगा। चल ठीक से। कीड़े हो रहे हैं खोर में, न्यू कोनी हाथ मार जावां। ले, बांध दिए डांगर ते। ठीक से बांध दिए तो या थोड़ी फरकाली हो जाएगी ना, जे बड़ा सांझ तो ताली मार जाएंगे। देख जी हो रहे खोर में। या अच्छी ढाल सफाई करया करेगी। न्यार का करना तो तेरा ही है। आया पाछा तो करे दूं सूं। कल तो वा बहू गेर के गई थी न्यार। देख, सही कहे थी बहू। देखिए जवार काल की सूख ली। फिर हैं? खा तो कोनी। अरे यो देख ले, तूड़े में मिला के थोड़ी बहुत खवाई है, खाती है ना। ठीक से, फिर घास की बरोटी ले आवांगे, और जे ना ले आवांगे तो सांझ मैं चली जाऊंगी, और क्या करूं? इनका के करा कि मैं झील सा हो गया सारे थाना में। को माटी गिरवाऊं एक थैली? ट्रैक्टर वाला ने कह दे, एक रेत की ट्राली गेर जाएगा, एक आधा ताहड़ा इसमें गेर दे चौड़े में, तो यो फरकाला हो जा। इब सांझ वाला मार के जाऊंगी, इसमें दंदाली दंदोली की मैं यो घाम लाग जाएगा जी। ठीक है तू, ला, मैं रामधन आले धोरे फोन कर दूं, वो गेर जाएगा। रुपये नगद लेगा वो। हेलो, हाँ भाई, अरे तेरे धोरे टाइम हो तो एक ठेली गेर दे भाई रेत की घर में। हाँ बेटा, देख ले, लिकड़ जाएगा, मिल जाएगा। देख कति खांचा माच रहा से इनमें। गेर जाएगा जिसा से, आऊ आप पे होंदा रहेगा सुकाला। हाँ, गेर दे भाई, या तेरी ताई न्यू कह से, जिसा भी हो गेर जाएगा, कट्ठा पड़्या पड़्या वो भी सूख जाएगा। थोड़ा थोड़ा गेरना है हमने तो थाना में। न्यू क्यों पकड़ रहा से इन दोनों हाथां तै फोन ने? पड़ा है क्या यो? अन आवाज सुन जा है, न्यू करे पाछे। ओ हो हो हो। हाँ, ओ हो। गाले मैं के करूं इसका? के बोल्या, गेर जाएगा के? हाँ, न्यू बोल्या ताऊ मैं टाइम काट के गेर जाऊंगा। ठीक से, यो काम तो चोखा होया, रेत तो गेर जाएगा, गेर देंगे सीधी सीधी। अरे रेत तो गेर जाएगा, इस जवारे का के करा फिर, डांगर तो खाते नहीं। इसकी बांध के बरोटी और छात पर बगा दूंगी, सूख जाएगा। भैंस ब्याव ने जब जवार का पुड़िया टोंदे हांडा सा सुक्की जवार चराण ने। न्यू कर किरसन ने कहांगे, गाम में जा कोई पट्टे उट्टे मांगणिया हो, खुड मांगणिया हो, जिनने ना बो रखी, तो दे देगा, और ना दिन कटवा के भिजवा द्या बाजार में। काट के और पुली बांध देंगे, खड़ी रहेगी। एकला बाजरा की पुलिया ना खावे भैंस। अच्छा। आ जाइए, आड़े खड़िया सलाह दिए जा। और न्यू कर, यो खुट्टा एक और गाड़ दे आड़े देखे, इसा मोटा खुट्टा का बांध तो भी पड़वान ना ही रहे। आ जा। गाड़ दूंगा। गाड़ देगा खूंटे तै। अरे ओ, अड़ै बैठण आई थी, काम करण आई थी? अड़ै के काम है? जब काम ए ना था तो के करण आई थी फिर? तेरे में भी कद्दे अक्कल ना आवे। अच्छा, इसमें अक्कल आण आली कौन सी बात सै? घरां रहूं अर तो सारा काम करणा पड़े, अर आड़े कम तै कम आराम तै बैठी तो हूँ। फिर घरां काम कौन करेगा? वा रही करण नै, आप करेगी, मेरा सिम रहा है। अरे बैरण, पहली भी तू ही करया करती। फिर इब सारी उम्र मैं ही करी जाऊंगी के? भतेरा कर लिया, इब आप कर लेगी वा। एक बात तो सै, लुगाइयां का बेरा ना पाटै, दिमाग में के के चाले जा है। जद्दे तो बेवकूफ रह गए, जब म्हारे हिसाब तै चालो ही ना, तो सुख पावो, समझे? एक बात बता मन्नै, जब तन्नै काम ए ना करणा था, तो मन्नै क्यूं घाम में फूकण ल्याई थी? आगी ना वाए बात, थारे में दिमाग ए तो कोनी। अरे तू साफ साफ बतावै ना, कहणा के चाहवै है? कहणा के चाहूँ थी, जै घरां रहवै तो ठाली नी कुहावै। इब कम तै कम आड़ै आ गया, काम का नाम तो हो गया। मन्नै कौन ठाली कह देगा? ठाली ना ठाली ए कहवेंगे, और के कहवें? अरे तू तो बिना काम की बात करे है, इतनी किसे की हिम्मत कोनी जो मन्नै ठाली बता दे। इब्बे ना कहते होंगे, कदे ना कदे तो कह ही देंगे। तू कौन सा नौकरी लाग रहा है, इसे खातर कहूँ हूँ, अपना काबू साचा कर ले। अच्छा, या बात तो मन्नै कदे सोची भी कोनी, इसा भी हो सके है के? होण नै के हो रहा है, खूब हो ज्या। फिर पूरी उम्र न्यू घाम में मरणा पड़ेगा के? क्यों मरे, आराम कर मेरे की ढाल, सांझ सिक नै चालांगे। आड़े के सीसीटीवी लाग रहे हैं, कौन आवे हिसाब लेण? ठीक कहो है या बात तो। न्यू करूँ हूँ, कोटड़े में तै खाट ठा ल्याऊँ हूँ, फिर आराम तै आड़े घाल के सोऊंगा। पागल हो रहा है के? उस खाट पर तो मैं सोऊंगी। घणी बावली बात ना करे, ना अपनी सासू की नाड़े गेर के समारूंगा, कोई छुटावण भी ना होगा खेत में। ए भगवान, मेरी सखी मेरे पे चलावे। तो जा ना। बड़ा बेकदर आदमी है, कती ए ख्याल कोनी मेरा तो, आप आपकी सोची जागा सारी हाण। एक घास का ही भरोटा तो लेकर आना है, उसमें भी बेरा नी इतनी वार क्यां में लगा दे हैं। उस भरोटे ने भी जेठ जी काटे हैं, वा जीजी तो उसकै भी हाथ ना लगावे, खुद के लत्ते भी ना धो सकती, ये भी मन्ने धोने पड़ रहे हैं। सुणे है के? चाह का टाइम हो गया। पर आड़े चाह धरी है। तो चलां फिर घरां। रुक जा आधा घंटा और, फिर चलांगे। अरे आधा घंटा और क्या करेगी? जो सा काम आए थे, वो तो कर लिया। जा तो पाड़ ले फिर घास, मैं इतना और थोड़ा आराम कर ल्यूँ। तेरा कोनी आराम पूरा हुआ। मैं ही कोनी सुआंगी तन्ने। जगा दिए, पाड़ ले जब। सारा दिन हो गया लागी ने, बैठने की भी फुर्सत ना मिली। इब न्यू करूँ, दो घड़ी आराम कर ल्यूँ। आए पाछे कह दूंगी, सांझ का काम खुद कर लेगी। कृष्ण हर आए कोन्या खेत में तै, घणा ही टाइम ला दिया। आ जाएंगे, खेत में काम थोड़ा सा के। अरे खेत में काम तो है ही करे, काम तो करना ही पड़ेगा भाई। फिर पूरा करके आओगे, जो काम सै वो तो करेंगे। इब न्यू बता, वह दोनों जने खेत का कर ले हैं, यो अपना घर का, वो नौकरी लाग रहा सै, रल मिल के अपना काम चला रहे हैं, तन्ने क्यां की चिंता सै? चिंता मन्ने ना होगी तो और किसने होगी भाई? अरे बालक सै, बालकां की चिंता अगर माँ बाप ना करेगा तो कौन करेगा? ये बालक ना रह रे, स्याणे हो रहे सैं। अरे ब्याह दिए, थ्या दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, अपना काम सर ला दिए, इब हमें चिंता करे जावांगे। एक बात बता, बाळक चाहे कितने बड्डे हो जा, माँ बाप की नजरां में भी बाळक रहे सै। तू बेरा ना की ढाळ की माँ सै। और माँ है जिसी मैं सूं, पल्ले तळै कद लग राखूं। बाळक नै इतना दूर रख नै अपणा कामयाब हो, वो ए बढ़िया है। ना तै न्यू कह देगा, वो तेरा जाम हांडै बिरान होंदा। बटोड़े के मुंह में तो गोसे लिकड़े। अरे मेरे बाळक बिरान क्यों? बिरान हो मेरे दुश्मनां के। देख, एक तो इतनी बढ़िया नौकरी लाग रहा, अर दूसरा भी के मैं अपणे खेत में माड़ा मोटा कुछ तो करे सै। माड़ा मोटा क्यों करे सै? आसे दाणे हो जा 12 महीन्यां के, आसा धीणा राखण लाग रे, डांगर पाळण लाग रे, कै म्हैस बांध रहा सै? दूध अर घी अर अनाज मोल ल्याओ नै, तो आधी तनख्वाह नौकरी आळे की तो उसे में चली जा। के बचा? अरे यो ना आता का इसमें गिणती में, गिणती में तो नौकरी आवे सै। गाम में जो देखो भाई, फलाणे का छोरा नौकरी लाग रहा है, फलाणे का छोरा नौकरी लाग रहा है, इसते इज्जत बणे है गाम में। सही कह है, मैं तो न्यू कहूँ सूं, अक अपणा अपणा कारोबार संभाळ रहे ना, बढ़िया है। ऐर गैर कोनी, कहीं का बैल कोनी, बस मेरे तो इतना में शांति है। सूख जाएगी, हवा लाग लेगी उसके, अंदर काट दें फिर। आगे भाई। हाँ, आ गया बाबू। बेटा, थोड़े टेम तै आ जांदे, दोफारी में आके घर आराम कर ल्यो, सारा दिन खेत में लागे रहो। माँ, खेत में के आराम का काम सै? खेत में तो काम करणा पड़े है। ठीक सै बेटा, कर ल्यो आराम, चा चू पी ल्यो जाके न। भाई, सुबह थोड़ा टाइम तै लिकड़्या करो, दोफारे सूरज चढ़ ले है सिर पे जब लिकड़ो सो। ठीक सै बाबू। जा, चा बणा ले, अर भूख लाग रही है, किमे खाण का हो तो वो भी लिए। ईब खा लोगे तो सांझ ने के खाओगे? अरे, किमे हल्का फुल्का हो तो लिए। हाँ। बैठे कित सै, चा बणा ले ना। तन्ने चा चाहिए है ना, बड़बड़ ना बाजे, चा तन्ने आड़े मिल जाएगी। आड़े मिल जाएगी? अरे, कोई होटल में थोड़े बैठी है, अक ऑर्डर पै आ जाएगी। तो देख, मधु ए। सारे दिन की नींद कड़ सीधी करी थी, आंदे फिर रुक्के मारण लग गया। ए, कित गई? आई बेबे। आए, लिकड़ आओगी के? करड़ा ए काम सै। हाँ जीजी। आई, कित जा रही थी? कितनी देर होगी मैं रुक्के मारदी ने? भीतर थी। भीतर के करे थी? किमे ना, बस लेट रही थी। सारा दिन लिटण लिटण में काट दिया, अर किमे काम भी करया है? इब ती काम के लाग रही थी जीजी, इब्बे लेटी थी। अच्छा, अच्छा, घणी जबान ना लगावे। जा, तेरे जेठ खातर एक कप चा बणा दे अर थोड़ी सी मने भी दे दिए, कितने हारे थके आए हां। ठीक सै जीजी। अर सुण, किमे खाण का हो ने तो वो भी ले आइए। खाण का तो जीजी रोटी ही है। और किमे कोनी? ना। वे लिया, अर तावली ल्याइए, कदे ओड़े बैठ जे। ठीक है, ल्याऊं। मैं कराऊंगी इसने आराम, बनाऊंगी महारानी। तू तो बड़ी तेज लुगाई। तने इबे देख्या ही के है। जनक आ गया। जनक, जो हाँ। पानी ले लो। वा कित गई, आप पानी लेके आए? वा लेट रही है भीतर। इब थाम ए न्यू बताओ, यो टाइम काम करण का है अक लेटण का है? लेट क्यों रही है, किमे दिक्कत सै के? बेरा ना के दिक्कत सै, हम तो दोनों जने खेत में तै आए, जिद भी वा लेट रही थी। अच्छा भाभी, फिर पूछ तो लेती के दिक्कत सै? बूझूं तो जिद नै, जिद अगली सीधे मुंह बात कर दी हो। मैं घणी रोका टोकी कोनी करया करदी उस पे। करया कर भाभी, तेरा हक सै। किसा हक सै? आए पाछे चा बनवा ली, जिद की मुंह सुजाए बैठी है, भरी बैठी है। भरी बैठी है? के मतलब है? देख लियो इब, थारा आगे किसी किसी बढ़ा चढ़ा के बताऊंगी। के कहवै भाभी, मेरे तो कुछ समझ में आता ना। तेरे समझ में ना आवे, मेरे आगी, पर मैं तो फेर भी आए बात कहूँ, घर में मिलजुल कर रहवे ने, उस बरगी रीस कोनी, पर कोई समझे जिद ने। ठीक सै भाभी, मैं करूँ उसती बात। ना ना, तू किमे ना कहिए, नी न्यू कह देगी अक मन्ने सिखा दिया। तू खुद देख लिए, थोड़ी देर में आपे जिक्रा कर देगी वा। ठीक सै। ओहो, महारानी खातर पपीता ल्याया है, मैं खुआऊंगी इसने, के गोली लाग रही है। के करे? आ गया आप? मैं तो आ गया, तू के करे? कपड़े की तह करूँ थी, क्यों, क्या हो गया? काम करे थी, सोवे थी? सोऊं कड़े थी, काम के लाग रही हूँ मैं तो। पाणी ल्याऊँ आप खातर? मैं तो पी लिया पाणी, और कितनी बाट में बैठे रहूंगा? क्या हो गया, चिड़चिड़े क्यां तै हो रहे हो? कुछ ना, जा चा बना ले। के बात होगी, बात तो बताओ। तू घणी दादी ना बने, तेरे ती कह दी चा बना ल्या, खड़ी हो लिया कर। ठीक है, ल्याऊं। तू भी कसूती चंडाल लुगाई है, आते भर दिया है। मैं ना भरूं अर तो वा भरे ही। तन्ने के बेरा? मन्ने सारा बेरा है। आज वा होए रही थी दुखी सी, अर मेरे जचगी, आंदे साथ किमे न किमे पक्की कहवेगी। अच्छा? और फिर मन्ने भी इशारा बांध दिया, इब वा किमे भी कहूगी, उल्टी आके पड़ेगी। हाँ, वे तो मन्ने सुन ए ली थी तेरी सारी बात है। तो बस फिर, ये तो तमाशा देख्या जा। अरे यो क्यों काटण लाग रे पपीता? यो तो उस मधु खातर ले आया होगा वो। के बात है, घर में और माणस ए कोनी, वाए घणा खाणा जाणे है। भाई तू ही जाणे के करे, आपां तो के मना करां। तू आराम तै पपीता खा, पाछे की सोच ना कर के होगा। ल्यो चा। सुनो जी, मन्ने एक बात करनी है। के बात करनी है? बहुत जरूरी बात है। किस बारे में, बोल? जीजी के बारे में। बता, के बात सै? जीजी है ना, सारा दिन मेरे पे ऑर्डर चलाई जा है, ना कदे प्यार तै बात करदी, मन्ने नौकरां की ढाल राखे है। अच्छा, तो या बात सै? हाँ, और भी बात है। मन्ने सारी बातां का बेरा है, तू अपनी इन आदतां नै सुधार ले, समझ गई? मैं? पर मन्ने के कर दिया? और के, जिस माणस में कमी होया करे ना, वो ही शिकायत करया करे। पर मेरे में के कमी है? मेरी पूरी बात तो सुन लो। तू मेरी बात सुन ले ध्यान तै। वे मेरे बड़े भाई भाभी हैं, जब उनके स्यामी आज पाछे बोल गई ना, तो अच्छी बात नहीं रहेगी। मैं स्यामी कद बोल गई? मैंने कह दी ना, जा इब कर ले अपना काम। समझ में आ गई? जा इबे। हाँ, और ठंडी कर बैठी। ना, लावणी का तो ना लागे, हाँ, लागांगे एक आध दिन में। ठीक है। देख्या, मेरी शिकायत करने चाली थी, पड़गी ना सारी बात उल्टी। अच्छा, वो शिकायत करे थी? और के? इसका मतलब तू सही ए कहवे थी। गलत तो मैं कदे कहंदी ए कोनी। अच्छा सुन, किमे पैसे देने हो तो। मेरे पे कोनी। अरे यार, तू सारी हाण न्यू ना करे कर। मेरे पे पीसे होंगे तो देऊं। मेरे धोरे पीसे कित तै आवे थे, मन्ने तो जनक ए दिया करे। तो जनक धोरे मांग ले। फिर उस धोरे बेरा नी सै अक कोनी, तू न्यू करे, बाबू पे मांग ले नै। अरे बाबू धोरे कित तै आवेंगे यार, तू न्यू कर, जनक धोरे लिया जा। ठीक सै, तन्ने ही मेरा ही खून पीणा हो है। अरे तू पीसे दे देगी तो हम तो किमे और पी लेंगे। के रे, मिले के ना? ले, मर ले। अरे वाह, तू तो पूरे काम की है। अरे बने, इस बात का जिक्रा ना करी किसे के आगे। के मतलब है? मतलब नै छोड़, इन रुपया का जिक्रा किसे आगे ना करिए। अरे मन्ने क्या जिक्रा करना है, मेरा काम गया लिकड़। ठीक सै। एक बात बता। हाँ। तन्ने नहीं लागता के? अक कृष्ण बोड़ियां नै ले जाके तड़के खेत में बैठ जाए है। पूरा दिन गाळ दे है। पहले तो न्यू मान ले भाई नला था, हाँ। काम था। इब तो कोई काम कोन्या, एक भरोटी लेणी हो है और उसमें पूरा दिन ला दे है। स्याणा, हाँ। उस आदमी ने तो समझाओ जिसने खेत का काम नहीं करया हो। सुन्नी खेती छोड़ दे, ये सुन्ने डंगर गां, ये राठे बाछड़े कितने हांडे, छड़दम तार दे, अर फिर कुछ तो काम होएगा खेत में। अरे म्हारे खेतां ते पहले देश के खेत लागे सैं, म्हारे कोन्या, हम ते गाम के गोर हैं। अच्छा, इसका मतलब ठा लिए रहे खेत में। खेत का अर सिर का कदे नवेड़ ना आ करे, काम चालदा रहा करे, कदे नाली समारनी, कदे लाइन बदलनी। तेरे समझ में ना आवे। ना। अरे न्यू बता, वा घर में एकली बहू परेशान हुई रहे सै, अर या बहू तड़के जा बैठे सै। अरे एक भरोटी लाणी हो, यो किरसन भी ल्या सके। मेरी नजरिया में स्याणा दोनों बराबर सैं। इतना ही काम वा करे है, इतना ही वा करे है, अर इतना ही वो ड्यूटी पे जाके करे है, अर इतना ही वो खेत में करे। चाल। तेरी आंख्यां पे चश्मा चढ़ रहा है, तू देखती कोन्या के मैं। कड़ै चढ़ रहा है? कड़ै चढ़ रहा है? चाल, तेरे लिए तो देख लूंगी आंख्यां ते। देख लेगी तो। अरे सुणे है के? मेरा बटुआ कड़ै धरया? आपकी पैंट की जेब में, काल आली में। सुनो हो। हाँ। घर का सामान खत्म हो रहा है, आंदे हाणी ले आओगे के? सामान तो गांव वाली दुकान पर ते ल्यावां हां ना, उड़ै ते ले आइयो। दुकान वाले के रुपये भी तो देने हैं। एक दो दिन में तनख्वाह मिल जाएगी, फिर दे दूंगा। ठीक सै, अर किमे रुपये मन्ने भी चाहिए थे। अरे डट जा जखोणे, मेरा ए काम मुश्किल चालण लाग रहा है, तन्ने और चाहिए रुपये। ठीक। डट जा दो चार दिन। जमा फंस के खड़ी हुई है। कित हांडै था? खेत में कोन चालना? अरे चालांगे, किमे काम तो सै ना खेत में, आराम तै चालांगे। खेत में कोनी होगा, घरां तो घणा ए काम है। के काम है घरां? तन्ने ही कोनी, मन्ने तो बतेरा है, अर घरां रहूंगी ना तो करणा पड़ेगा। ठीक सै तो रोटी घाल ले, फिर रोटी खा के चालांगे। रोटी तो बनाई होंगी। मैं क्यों बनाऊं, वा बनावेगी। ल्याऊं हूं मैं घाल के। देख, देख। इसका तो सारी हाण पारा ताता होया रे। गैल गैल मन्ने और घसीटी जाए। आए बना ली के रोटी? जीजी, इबे तो उन्हीं की बनाई है। के बात? उन्ने की बनाई है, वो है के घर में खाणिया, और कोई कोनी? जीजी, बना दूंगी, उन्ने की तैयारी में लाग रही थी। तौळ करके बना दे, तेरे जेठ नै भूख लाग रही है। जीजी, आटा गूंथ राख्या है, आप बना ल्यो। देख क्यूकर कह है, आप बना ल्यो। शर्म ए कोनी आंदी, सारा तो खेत का करूं अर आए पाछे चूल्हा चौका का ही मैं कर द्यूं। यो घर का थोड़ा सा काम है, इसे में टूटण नै होई रहे है। खेत का ऐसा के काम है जीजी? अच्छा, तू उसनै काम ए कोनी मान रही? एक दिन कर लेगी ना, जिब आओगी बाहरणै, अर घणी बकवास करण की जरूरत कोनी, तावली रोटी बना दे। अरे कृष्ण। हाँ बाबू। के बात, आज खेत में ना गया? जावांगे बाबू, रोटी ना बनी है, रोटी खा के जावांगे। रोटी ना बनाई इब लग, के करे थी बाबू? के करे थी के? अकेले जनक जनक की बना दी। क्यों? और कोई घर में माणस ए कोनी? इसा तो कोई आना बाळक ए कोनी। अरे आओ भाई। हाँ। क्यों तड़ाइया कर रही है? इब उन्हें तड़के बेचारे ने जाना हो है ड्यूटी पे, तो तड़के बहुत काम हो जाए है। अच्छा, फिर पौण तो लागे गई, सारा कुणबे की पो दे। अक न्यू तो सै कोनी, अब वे बीच में उठ के और काम करण लाग गई। कोई टाबर रोण लाग गया, कोई डांगर खुला गया, एक चूल्हा चौका का काम ना बना उस पे। डट जा। ए बेटी, तू पो ले, के हो गया? तेरे तो रोटी ना गली। इसने और काम थोड़े हैं। बाबू, ऊपर का बासण भांडा का तो साम ए दिया, इब रोटी भी मैं बनाऊं, खेत का भी मैं करूं। बाबू, इब जब वा पौण लाग गई थी तो दो रोटी और घाल देती, हम खा के चले जाते टेम सर। ये तो गलत बात है उस बहू की। डट जा, गलत और सही का जब फैसला करण लाग जा सै। क्यों? भाई, तू समझदार सै, तन्ने न्यू बेरा वो भाई ड्यूटी जा है, तो तड़के वो बहू ने कितना काम हो जा है, बखत तै उठे, उके लत्ते प्रेस व्रेस करे, तैयार करे, फिर भाई वो नहा धो के वो इतने उतना रोटी पानी का करे, हैं? कई गाम की ले जाएगी रोटी, वो चार रोटी ले जांदा होगा। टिक मत जाइए। क्यों? क्यों? ठीक सै बाबू। घेर का भी कर जाओ या? घरां रोटी भी पो दे। ठीक सै, हम तो भूखे चले जाया करांगे। चल खेत में, काम बतेरा। भूखे क्यों चले जाओगे रे? थारे ते टूक नहीं घलते हैं? इतना घाम हो जाएगा बाबू, टूक घालण लागेगी, फिर कोडाणे काम करांगे खेत में। वा ए घालेगी, या क्यां खातर घालेगी? दिन में खा ल्यांगे, चल। इब तो वार हो रही, जावां हम। तो रोटी लेके चले जाओ ए। बेरा तू कदे घर नै बसाण की बात मत करिए। मैं उजाड़ूं, के बेरा? उजाड़े। उस बहू नै ना कहण दिए किमे। हाँ ए मधु। हाँ माँ। वे भूखे खेत में चले गए, तन्नै रोटी क्यां तै कोनी बणाई? तो माँ, रोटी तो मन्नै उनकी बणाई थी, वे ड्यूटी पे जावैं थे ज्यां तै। जब पोणे लागी थी तो सारे कुणबे की पो दे रे। तो माँ, आटा गूंद राख्या है, इब बणा दूंगी मैं, मैं के नाटूं बणाण? वो तो चले गए, इब नाटै है के बणाण तो? फिर इतना ही तकाजा था उननै तो जीजी खुद बणा लेती। यो ए तो दुख सै, अक जीजी ना बणावै, खेत में थोड़ा काम कोनी, अर जे तन्नै न्यू लागै ना अक वा ठाली रहै सै, तो तू चली जाया कर खेत में। तो माँ, इसा के वा न्यारा काम करै है? काम को तो मैं भी लागी रहूं घर में सारा दिन। उठ ली तू तो, बणा दे तावली रोटी, मैं लेके जाऊंगी खेत में। बणाऊं। ल्यो पाणी। बटुए म्ह तै रुपये क्यों काढ़े हैं? मन्नै तो ना काढ़े। झूठ मत ना बोलै, और कौन काढ़ै था? तन्नै बेरा है, एकदम जरूरत पड़ गई थी। पर मन्नै कोनी काढ़े, सही कहूँ हूँ मैं। फिर वा ए बात है, अरे पीसे चाहिए थे तो बता देती, उड़ै खड़ी चोट मेरी बेइज्जती आला काम हो गया था। जी मैं सही कहूँ हूँ, मन्नै कोनी काढ़े पैसे, और मन्नै तो आप तै मांगे थे, आप नाट गे थे। तू बड़ी स्याणी, पहले रुपये काढ़ लिए, फिर मांगण के ड्रामे करै है। और कौन काढ़ै था, नू बता मन्नै। इब मैं आपनै किस तरह समझाऊं? समझण में रह भी के गया, मैं सारी समझ रहा हूँ। ये तेरी हरकत ठीक ना है। के हो गया देवर, क्यों रोला मचा रखा है? बटुए म्ह तै रुपये निकाल लिए। हाँ ए मधु, तू ये काम भी करै है? ना जीजी, मन्नै कोनी काढ़े रुपये। और किसने काढ़े हैं तो? मन्नै के बेरा। तो इसका मतलब तू मेरा नाम लेणा चाहवै है? मैं कुछ ना कहती। ये आदत ठीक ना है तेरी। कोई बात कोनी, होगी जरूरत, ले लिए होंगे। इब क्यों माथा गरम करो हो? जा ए तू भीतर। भाभी, मैं के करूँ इसका? कुछ ना कर, रोला करेगा, कोई फायदा कोनी। पर या मानेगी क्यूकर? नू कह्या करै, राड़ तै बाड़ भली। इसा इसनै मौका ही ना देवै अक या चोरी करै। मतलब? मतलब इसके हाथ में इब्बे चार्ज ना दे, इब्बे बाळक है, धीरे धीरे आप संभाळण जोगी हो जाएगी। समझ गया भाभी। के समझ्या? ले, आज तनख्वाह मिली है, या तू संभाल, उसके बस की बात ना है। चल, तू कहवै है तो मैं संभाल ल्यूँ, पर उसनै इब किमे ना कहिए। ठीक सै भाभी। ओहो, इतने पीसे कित तै ल्याई? देख्या मेरा कमाल, काल आले पीस्यां में नाम भी उसका हो गया अर तनख्वाह मेरे हाथ में आगी। एक तीर तै दो निशाने। यो तो बढ़िया काम हो गया। ल्या इब किमे पीसे मन्नै भी दे दे। पीसे? क्यां नाम के? सारे तू ही रखेगी के? किमे तो हिस्सा मेरा भी बणै है। हिस्सा? क्यां का हिस्सा? घर खर्चा भी करणा है। बणाऊं के तन्नै चौधरण? तेरे ताहीं कितनी बै कह राखी है, मेरे गैल पंगे मत लिया कर। ले दे उरै। अच्छा, अच्छा, छोह में ना आवै। ले। बिना करड़ा होए, बिना काम में ना दे तू। सुणो, छोह में ना हो तो एक बात कहूँ आप तै? तू छोह आली बातें क्यों करै? ना, बेरा नी के हो रहा आपकै, चिड़चिड़े से रहो हो। अच्छा, मेरै हो रहा है? अर तेरै, तू अपणी हरकतां ना देखती? चलो छोड़ो इस बात नै, घर का सामान खत्म हो रहा है, आपनै तनख्वाह कद मिलेगी? तनख्वाह तो मिल ली मन्नै, अर भाभी तै दे दी। जीजी धोरै? पर। पर के है? तेरे बस की ना है घर का हिसाब किताब राखणा। जो सामान ल्याणा हो भाभी तै कह दिए। और मन्नै अपणा सामान मंगाणा हो तो? वो भी भाभी तै कह दिए। मैं ना कहंदी, आप ए कह दियो। मैं तो अगर कुछ कहूंगी तो उल्टी आओगी। तेरी ये तो आदत दिक्कत कर रही है, इस घर गेल्यां भी और तेरे गेल्यां भी। ठीक सै। मैं कुछ ना कहती, कर लो जो आपने करना है। भाभी तो तनख्वाह के दे दी, जलन हो रही है। भाभी। हाँ? वो दुकान आले का हिसाब किताब करके उसके रुपये दे दियो। कितनी निकम्मी है या, इसने दुकान आले का हिसाब भी कोनी करया। कोई ना भाभी, इब थम संभाल लियो, हिसाब किताब कर दियो उसका। कोई बात कोनी, वो तो मैं संभाल लूंगी। बाकी तन्ने उसती बता दी अक तनख्वाह मेरे ती दे दी? हाँ, बता दी भाभी वो तो। आग लाग री होगी। हाँ, हाल तो इसा ए है, पर कोई ना, सुधर जाए कोई दिना में। हाँ, नुए सुधरेगी, अर नी बाकी हमने के बैर है उसते। चल ठीक सै भाभी, उसने भी किम पीसे चाहिए थे, वा सामान ल्याओगी तो दे दियो उसने। मांगेगी तो दे दूंगी, नी मांगेगा तो क्यूकर देण जाऊं? चल ठीक सै भाभी। इब लिकड़ेगी इसकी मरोड़, यो बावगी ना मेरा आगा हाथ पसार दी, जिद बेरा पटेगा। जनक बेटा, किमे 10 एक हजार रुपये दिए मन्ने, एक गरीब छोरी का ब्याह सै, किमे दे देंगे उन्हें, मशीन वशीन लाग जाएगा उनका जोटा। बाबू, मेरे धोरै तो पहले ही तंगी चल रही है। तंगी क्यां में चाल रही है बेटा? इसे क्यां में खर्च कर दिए? बाबू, खर्च तो क्यां में ना करे, मेरे बटुए म्ह तै पीसे काढ लिए। पीसे काढ लिए? किते बस वस में काढ लिए बेटा? ढंग तै नहीं घाल्या होगा तन्ने परस। बाबू, बस बुस में ना निकले, अड़े घर नै निकले हैं मेरे पीसे। घर में लिकड़े फिर बहू ने काढे होगे, वाए बरतै सै। उस धोरै तो पूछी थी माँ, वा तो नाटै सै साफ है। अरे और कौन ले जा था? सारा दिन वा रहवै, लत्ते वा धोवै, प्रेस वा करै, तेरे बटव्यां का उसने बेरा, रपियां का भी उसे ने बेरा। डट जा, डट जा, रपियां का भी उसे ने बेरा। घर में और आदमी कोन्या के, हैं? सीधा एकदम अटैक बहू पे कर दिया। वा क्यों काढेगी? उन्हें चाहिएंगे तो मांग लेगी। आज तै पहले उन्ने कोई 10 पीसे काढे किसे के? ना, हमें काढ लेगी। हाँ, तो तू भी रह सै घर में, जितना तन्ने बहू का नाम ले दिया, तू भी काढ सके है। मैं तो घेर में रहूं सूं। घेर में रह सै तू। मैं इसके लत्ते टटोलूं सूं। खामखा नाम नहीं लिया करते किसे बालक का देखे बिना। और कौन आव था दूसरा? वा बहू खेत में रह सै, घरां या ही रह सै, इसे ने बेरा। बेटा, एक काम कर, किते अच्छी तरियां अपने कपड़्यां में देख, ना तो किते बेटा बाहर पड़े सैं, घर में नहीं नाम लिया करते बहू का। ठीक सै बाबू, देख लूंगा जब मिल जाएंगे तो। और वो कन्यादान कर दियो, किते तै कर दियो बंदोबस्त। कर लेंगे। ठीक सै। तो हमारे रपटे ओले सोले बता देगी। तेरे धरूं दो, देख किस तरह घर ना उजाड़न की बात करेगी। रपिये ले रही सूं। मैं कह रपिये ले रही सूं, कदे बोलना नहीं आया तन्ने। बैठना में बड़ा। बैठने में। मधु, सुणै है के? हाँ जी। ले वो सोने वाली गुट्ठी ल्या के दे, एक प्रोग्राम में जाना है। ले आऊं। ल्या दे। जी वो। के वो, वो? गुट्ठी तो कोनी। गुट्ठी कोनी के मतलब है? मतलब अलमारी में धरी थी, उड़ै कोनी। अच्छा, कर दिया उसका भी काम। के कहो हो जी? तू सुधरे कोन्या कती भी। ये छोटी मोटी हेरा फेरी तो ठीक थी, पर ये काम भी करण लाग गई। मेरे सोने की अंगूठी गायब कर दी, और क्या हुआ था? सोने की अंगूठी? हाँ ए, पहला तन्ने घर ते पीसे डिगाए, अर इब या गुट्ठी, के करके मानेगी? जीजी, माँ, मन्ने इसा कुछ कोनी करया। तो और कुण ले जा था? सब किमे तो तेरी निगरानी में रहण लाग रह्या सै। कदे पीसे लिकड़ जा, कदे गुट्ठी लिकड़ जा। तो माँ, घर में और भी तो माणस रहवै हैं। तो साफ साफ ले दे ना। हम तो इस घर के बारे में इतना सोचां अर तू म्हारे पे उल्टा इल्जाम लगाण लाग रही है। तन्ने शर्म तो नहीं आती होगी इसे काम करते आणे? और जब बाड़ खेत नै खाण लाग जाएगी तो खेत के करेगा? किमे होगा क्या उसमें? मेरी बात क्यां तै ना मानदे, मन्ने इसा कुछ कोनी करया। अच्छा, तो गुट्ठी के पाव लागे के जो आप ए चली गई? बता। हेलो, अच्छा, हाँ, ठीक है, ठीक, आऊँ। भाई, बता दे, के करया गुट्ठी का? क्यों घर में राड़ जगा राखी है? जीजी, मैं कहण लाग रही, मन्ने कुछ कोनी करया, मन्ने कोनी बेरा गुट्ठी कड़े गई। भाई चाले हो गए, इब लग यो काम देख्या कोनी था, घर में तो न्यू चीज गायब होण लागी तो समझ में कोनी आंदी बात। और कोई रहंदा भी कोनी घर में। बेरा नी इसे के डाकू हो रहे हैं, अक म्हारे ढूंढ पे निगाह टिक रही है भैया। भाई, इसा काम तो घर में कद्दे नहीं होया। इब हो गया ना। बेरा ना के चाल रहा है। एक बात समझ में ना आमती कि या बहू घर में चोरी करेगी क्यों? बाबू, चोरी क्यां तै करया करे? पहला भी तो रुपये काढ़े थे इसने, वे भी तो घर के थे। ये जब रुपया सब किमे इनके हाथ में तो रहे सै, कोई हम तो किमे लेण देण करते ना, लेण देण इनके हाथ में। फिर तू पूछ ले ना। ए बहू, उरे नै आ बेटा। किसे की नीत माड़ी हो ने, उसके हाथ में से कितनी रकम रही जाओ। ए बेटी, खामखा आंगली नहीं ठाया करें, डट जाओ। हाँ बाबू। बेटी, न्यू कहूँ था, जै तन्ने ली सै गुट्ठी, तो बता दे लाडो, तन्ने और किमे चाहिए, पैसे धेली चाहिए, तो मांग के ले लिया कर। बाबू, मन्ने कोनी ली, कितनी बारी कहूँ मैं? तो और कौन ले गया? घर ते चीज डिगण लाग रही है। मैं बताऊंगा कौन ले गया। कौन ले गया भाई? या री बाबू गुट्ठी तो। या तेरे धोरै कित आई? भाई पे थी, यो सुनार कै जा रहा था इस गुट्ठी ने बेचणे। मेरे धोरै तो सुनार का फोन आया, जब पूछा टेम पे। बेलिहाज, तू भी कती ए डूब गया। के करया तन्ने यो? फालतू मत ना बोले, तन्ने तो काढ़ के दी थी या गुट्ठी मेरे ताई। अच्छा, फंस गया तो मन्ने कहवे है, मेरे पे क्यों झूठा इल्जाम लगावे है? तन्ने न्यू कह दे ना, मन्ने पीण खातर बेची थी। भाभी, सफाई देने की कोई जरूरत ना है, भाई ने मेरे ते सारी बात बता दी। मतलब? हाँ, बटुए म्ह तै भी तन्ने ही पीसे काढ़े थे, और जो मन्ने तेरे ते तनख्वाह दी थी, वा खर्च होगी, तो आज तन्ने या गुट्ठी काढ़ के दे दी। भाई, मन्ने माफ कर दिए, सारी गलती मेरी है। मैं इसके बहकावे में आ गया था, या दिमाग चलाती रही और मैं इसकी बात मानता रहा। मन्ने माफ कर दियो थम सारे। देख लिया, इन्ने कह्या करें अक उल्टा चोर कोतवाल ने डांटे, चोरी खुद कर री। अरे बहू के पाछे लागी रही, तू भी हिमातण इसकी, हैं? बहू, ये काम घर बसाण के ना होते, ये घर उजाड़न के हो हैं। बाबू, गलती हो गई, पहली और आखिरी गलती मान के माफ कर दे। जिंदगी में दोबारा कदे भी ना करूँ इसा। के भरोसा सै तेरा, फिर गलती ना करेगी, हैं? बेटी बेटी कर दे और म्हारे सिर पे बैठ गई। न्यू करो, और इसे माफी साफी। भाई, तम न्यारे हो जाओ, अपना करो और खाओ। बस, इब अपना थारा जो भी कुछ होगा, वो मैं बांट दूंगा। तम अपने न्यारे रहो और ये न्यारे रहेंगे। बाबू, किसे ने न्यारा कोनी होणा, ये फिर भी बड़े हैं। अर अपनी गलती सुधारण का इन्हें भी एक मौका मिलना चाहिए, कर दो माफ। ये देख ले, किमे शर्म आई थोड़ी बहुत? या जिसने तम घर तै कढ़वाण पे तुल रहे थे, आज या ही न्यू कह सै हम कट्ठे रह लेंगे। बाबू, माफ कर दो, दोबारा शिकायत का मौका ही ना दूं। हाँ बाबू, कर दो माफ मन्ने। अरे मधु, तू भी मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे पे विश्वास ना करया। तू सुन ले छोरे, मर्द माणस समाज में जिया करे, औरत अपने आप में जिया करे। यो मेरा बेटा, यो मेरा भाई, यो मेरा घरआला, वा समाज में ना जीती। आगे तै जै कोई इसी गलती होगी तो मेरे तै बुरा आदमी नहीं होगा, दोनुआं ने बेदखल कर देंगे। ना बाबू, आगे तै कोई गलती ना हो। अपना दोनों भाण ढंग तै रहियो, हैं?